नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमो प्रकृत्यै भद्रावै नियता प्रणता स्मताम्। रौद्रावै नमो नित्यावै गौर्ये धात्रे नमो नमः। ज्योत्स्नावै चन्दुरूपिणै सुखावै सततं नमः। कल्याणै प्रणता वृद्धै सिद्धै कुर्मो नमो नमः। नैऋत्ये भूभृतं लक्ष्मै सर्वाणै ते नमो नमः। दुर्गा वै दुर्गपरा वै सर्वै सर्वकारिण्यै ख्याते तथैव कृष्णा वै धूम्रा वै सततं नमो। अतिसौम्याति रौद्रा वै नतास्तस्यै